जय जोहार संगवारी हो, आज बनाबो रेडीमेड बरा के साग। ए दादा, हमन खाबो बरा। जतका अकन सामान ला ले डारिहा जी, है ना जी, भूरी भैंसी के दही। मुँह ह चुर गे होही त जैसे करके आमा सुखरी अउ दुनिया भर के लंदर फंदर ला ले डारिहा जी, है ना जी। बरा ल जैसे करके बढ़िया सुघर छू छू टमा टमा के देख लिहा जी, है ना जी। मुँह ला जैसे करके उफार के बने असन देख लिहा, हमा जाही त मत टूकिहा, नहीं त जैसे करके गुड़ी गुड़ी टूक डारिहा जी, है ना जी। देख कुकरी मन तो कुर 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 कुर। जैसे करके एको ठन ला खा डारथों, लेकिन तुमन झन खइहा, भूत धरही। कराही तिप जही त भक ले तेला डार दिहा जी। तिप जही तहन जैसे करके मया पीरा जीरा मेथी चेथी ला डार दिहा जी, है ना जी। ओखर संग संगे जम्मो माई पीला जैसे करके डार दिहा जी, है ना जी। बन्ने सुघर भुरवा हो जही त जम्मो जैसे करके लार ला डार दिहा जी, है ना जी। नून ला जैसे करके पुरपुरवा दिहा। फेर बन्ने असन गल जही त जैसे करके हरदी मिर्चा ल डार दिहा जी। आज मैं चम्मच ले डालूंगा दादा, हाथ भरभराता है। फेर जैसे करके सादा सादा दही डार के सरबेट दिहा जी, है ना जी। हाँ, जैसे करके थोकन पानी डाल दिहा, गोहगोट ले नी डालना है। हाँ, जैसे करके आमा सुखरी ल डार दिहा जी, है ना जी। बन्ने असन डब्बक जही त जम्मो बर्रा ला जैसे करके डार दिहा जी, है ना जी। फेर जैसे करके धनिया ल पुरपुरवा के बढ़िया सुघर तोप के चुरन दिहा जी। जानत तो हव मोर समस्या ला। ओहरे हाय रे आ भाई करे समारू, पीरित करे जीवा के जंजाल, आ भाई करे समारू, पीरित करे जीवा के जंजाल। ओहरे हाय रे आ भाई करे रसिया, पीरित करे जीवा के जंजाल। जैसे उफारो अउ टीप ले डारो। Oh my God! ये साग बन के तैयार हो गे जी।